सुनो मोहर गिरा बलिष्ठ विरह हाथ छड़ा हेबो हाथ छड़ा हेबो हाथ छड़ा हेबो हे हाथ छड़ा हेबो हाथ छड़ा हेबो सुजोग तोर बलिष्ठ वीर हे सुनो हे सुनो हे सुनो हे सुनो मोहर गिरा सुनो मोहर गिरा बलिष्ठ विरह कौन कहलु हाँ अरे वो किए आपण जिंदे राज्यर सेना अरे वो हेउछि ए विशाल काशी राज्यर सेनापति ए राज्यटा हेउछि मोर हाथ मुठारे आ कौन मोर हाथ छड़ा अरे एते बड़ वीर तोइल राज्य रे केते दिन खटुठी बचा राजा जीवन थिबा पर्यंत कौशल प्रयोग करिन सुजोग राज्य सिंहासन छड़ा भी नाय तमरु वंदन दिया हे सेनापति तमरु वंदन दिया हे सेनापति कतिरा दे राजा चटो एठारा वरिष्ठ वीर हे सुनो कन्ने सुनो नके सुनो मोहर गिर सुनो मोहर गिर वरिष्ठ वीर ना तुमरो कौन कहलु ए राजा सिंहासन छड़ई ए राज्यर राजा मो हेबी नाय ए चटो अबे कौन भाबिछु तू हां एने कौन भाबिछु अबे ओ सेमितिया सेनापति नुह आउ किमितिया सेनापति राजा हेउ छंती ओ पाई भगवान सत्य राजा हेउ छंती मोर अन्नदाता अरे जहा को अन्न राम माने समस्त अनुप्राणित तांकर विरुद्ध रे जाई ए राजा सिंहासन छड़ई ए राज्यर राजा मो हेबी नाइ भाई काई नहीं सुन जदि राजांक विरुद्ध रे छड़ा जदि पदुटे कहिबु मारण तो जीभटा को टाणी आनिबी मो जीव को सिने टाणी आनिबे एपटे राजा और मंत्री समुदी है साइलेनी जे भला हेछि कोन भलो है जा हेछि ठीक हेछि नहीं कोन ठीक है ए लोकंक कथा को मैं विश्वास करि पारु नथिली एने तो मुखरु सुनिली मते विश्वास हेई गला राजा जहा निष्पत्ति नहीं छते ठीक निष्पत्ति नहीं छते अरे राजा झियोटा मंत्री पुओटा बड़ हला परे बाघर हबो ठीक हबो अबे बिचरा मंत्री रो स्त्रीटा मरी गला निज स्त्री ए जटा छातीटा फाटी जाउ फाटी बाबा फाटीबो छातीटा अरे केमिति फाटी बनी से हेउछि हम सहकर्मी नो सडू भाई को ए जटा आउ सहकर्मी हेइतले हेइ थांता सडू भाई तो अबे से पुओटा को लालन पालन करिबो ना राजकार्य करिबो अबे राजकार्य करिबो ना से पुओर लालन पालन करिबो राजा जहा निष्पत्ति नहीं छंती ठीक निष्पत्ति नहीं छंती राजा झियोटा मंत्री पुओटा बड़ हला परे बाहाघर हबो हमें सेतिरे जाइकरी डियानिस करी अबे भोजी खाइब रे भोजी खाइबे केते बेला आज्ञा एइने महामंत्री राजा को कहथला कोन कहथला आमर आउ सेनापति दरकार नाही आम सेनापति को पाचे लोक आम सेनापति धोखाबाज आम सेना चरित्रहीन आम सेनापति माइचिया आम सेनापति नपुंसक आम सेनापति कुलांगा आम सेनापति पत्र छटा कुकुर को सेनापति को एते कथा सुनि साला परे ए राज्य राजा हेबो ना समुद्र भाई कुकुर हेबो हां तुमे गोटे चरित्रहीन नाइ सामान्य मंत्रीटा राजार समुदे हेई गला बोली मते भार कथा कहिबो हां नाइबा नाइ मारा मंत्री जदि एते चाहूछि ताहले से मंत्रीर कोणा छुआटा को आको मारिबी अरे सेनापति रु साजिबी अबे सेनापति रु साजिबी मु गोटाए
শয়তান ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ସେ ଅସଳ ମଞ୍ଜିଟା ହେଉଛି ସେ ମନ୍ତ୍ରୀର ଛୁଆଟା ଆଉ ଜଟ ଆଜ୍ଞା ଆରେ ନା ଥିବ ବଂଶ ବାଜିବ ବଇସି ଆଉ ସେଇ ପୁଅଟାକୁ ଯଦି ସେ ମନ୍ତ୍ରୀଟା ନ ଦିଏ ମାରା ବାପ ପୁଅ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ମାରିଦେବି ଆରେ ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ ତ ମନ୍ତ୍ରୀ କଥାରେ ଯଦି ବସ ଉଠାବ ରାଜା ରାଜାକୁ ବି ମାରିବା ହେଲେ ଆସ୍ତେ ଏ ବହି ଯାଉଥିବା ପବନର ବି କାନ ଅଛି ନାଇଁ ବେ ତୋ ବ୍ୟତୀତ କିଏ ଜାଣିବ ଆଜ୍ଞା ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ଏବେ ଦେଖିଛୁ ସେ ମନ୍ତ୍ରୀଟା କୁଆଡ଼େ ଯାଇଛି ଆଉ କୁଆଡେ ଯିବ ସମୁଦ୍ର ସହିତ ନଟର ପଟର ଏ ଚାଲ ହଁ। ସୁଯୋଗ ଖୋଜିବା ଆଜ୍ଞା ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ହବ ଆଜ୍ଞା ସେ ମନ୍ତ୍ରୀଟା ତା ପୁଅକୁ ଘେରି କୁଆଡ଼େ ଯାଉଛି ତାପରେ ତା କଥାଟା ବୁଝିବି ଚାଲ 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 ହଁ। ସେ ମନ୍ତ୍ରୀଟାକୁ ଦେଖିବା ଚାଲ ଆଜ୍ଞା। ତା ପୁଅକୁ ନେଇ କୁଆଡ଼େ ଯାଉଛି ସେ ଶୁଣ ଚାଲ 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 ବେ ଜଟ ଆମେ ବିଳମ୍ବ କରିବାନି ଏବେ ଚାଲ ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ଏବେ କିଏ ବେ କିଏ ଗୋଟେ ଦୌଡ଼ିକି ଚାଲିଗଲା ଆଜ୍ଞା ଶୁଣ ଆମ ଦି ଜଣଙ୍କ କଥାଟା ଶୁଣି ଦେଇଛି ଏ କଥାଟା ଯାଇକି ରାଜାକୁ କହିଦେଲେ ସବୁ ସରିଗଲା ଆଜ୍ଞା ନାଇଁ ଭାଇ ନାଇଁ ନାଇଁ ଦୌଡ଼ିକି ଆଜ୍ଞା ଏବେ ସିଏ ଯିଏ ହଉ ନା କାହିଁକି ଆମ୍ଭ କଥା ଶୁଣିଛି ମାନେ ନିଶ୍ଚୟ ରାଜା ନିକଟକୁ ଯିବ। ଦୌଡ଼ିକି ଗଲାଣି ହେଲେ ଜଟ ଆଜ୍ଞା ସେ ଶୋଳାଟା ରାଜା ନିକଟକୁ ପହଞ୍ଚିବା ପୂର୍ବରୁ ମାରଣ ମାରିଦେବି ଚାଲ ଚାଲନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଦେଖିବା ଦେଖିବା କିଏ ଶୋଳା ଆମ କଥା ଶୁଣିଥାଏ ଏବେ ଚାଲ ଆରମ୍ଭ ହେଲା ସେଇ ଦ୍ୱାପର ଯୁଗର ମହାଭାରତର ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟଟା ସେତିକି ବେଳେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନକୁ ରାଜା କରେଇବା ପାଇଁ ଶକୁନିଟା ପୋଷା କାଟି ଫେଙ୍ଗିକି ରାଜା କରେଇଥିଲା କିନ୍ତୁ ମୋ ହାତରେ ତ ପୋଷା କାଟି ନାହିଁ କେମିତି ରାଜା କରେଇବି ଏଇ ସେନାପତିଟା କୁହା ଜଟ ପାତ୍ର ମୁଁ ଜଟ ପାତ୍ର ଭଲରେ ଥିଲେ ବେଲପତ୍ର ରାଗି ଗଲେ ପୁରା ଛିନ୍ନ ଛତ୍ର ଆରେ ଚଲ ହେଇ ମନେ ପଡ଼ିଯାଇ ସେଇ ଅତୀତର କଥା ଯେତେବେଳେ ଏଇ କାଶୀ ରାଜ୍ୟର ରାଜା ମୋ ଭଉଣୀକୁ ଭଲ ପାଇଥିଲା ମୁଁ ଖୁସିରେ ପାଗଳ ହେଇଯାଇଥିଲି ସାମାନ୍ୟ ଚାକରର ଭଉଣୀ ପୁଣି ରାଜା ଘର ବୋହୂ ହବ ରାଜା ହସ୍ତରୁ ଶଙ୍ଖା ପିନ୍ଧିବ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ନେବ କିନ୍ତୁ ମୋ ଭଉଣୀର ଆଶାରେ ରହିଗଲା ପ୍ରତାରଣା କରିକି ରାଜାଟା ମୋ ଭଉଣୀକୁ ତଣ୍ଟିଆ ମାରିକି ବାହାର କରିଦେଲା ବିଚାରୀ ଭଉଣୀଟା ସହଜରେ ଗ୍ରହଣ ନ କରିପାରେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେଲା ମୋ ଭଉଣୀ ସିନା ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେଲା କିନ୍ତୁ ତା ଛୋଟ ଭାଇଟା ବଞ୍ଚିଛି ଛାଡ଼ିବିନି ବେ ରାଜବଂଶଟାକୁ ସମୂଳେ ବିନାଶ କରିଦେବେ ବିନାଶ ହେ ସୂର୍ଯ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ଦଶ ଦିଗ ପାଳ ଆଜି ଏ ଜଟପାତ୍ର ଶପଥ କରିକି କହୁଛି ରାଜବଂଶଟାକୁ ଧ୍ୱଂସ ନ କଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେବେ ବି ମୁଁ ନିଶ୍ୱାସ ମାରି ପାରିବିନି ଜଟ ପାତ୍ର ମୁଁ ଜଟ ପାତ୍ର ଭଲରେ ଥିଲେ ବେଲପତ୍ର ରାଗି ଗଲେ ପୁରା ଛିନ୍ନ ଛତ୍ର